मेरी आवाज आण लाग रही है क्या? बोधि फाउंडेशन के साहित्यिक फेसबुक पेज पर आज मैं डॉक्टर विजय कुमार पटीर थारे सामने कविता लेर हाजिर होयो हूँ। और बोधि फाउंडेशन बहुत ही नुवो काम और बहुत बढ़िया काम करण लाग रही है। तो जे कोई जुड़्या है और मेरी आवाज साफ आण लाग रही है तो मने बताओ। और आज कुछ नया विमर्शां पर मैं बात करने की सोची है। भई कई नया इसा विमर्श है हिंदी का या राजस्थानी का, आपां बात राजस्थानी की करस्यां, तो राजस्थानी में कई इसा नया विमर्श है जिका पर अजे तक बात होई कोनी। मैं कुछ कविता आपकी बां विमर्शां पर भी पढ़स्यूं। सबसूं पहला आप तमाम मित्रां जिका मेरे सूं जुड़्या है और ये बोधि फाउंडेशन के पेज पर जुड़्या है, बां तमाम मित्रां ने 74वें स्वतंत्रता दिवस की हार्दिक शुभकामनावां दूं। कोई मित्र मने बताओगो कि आवाज साफ आण लाग रही है, कोनी आण लाग रही, या चूंचपाट तो कोनी के? जे पंखो चला द्यांगा तो चूंचपाट होसी, मने थोड़ो बताओ दा। और आजादी के 74 साल बाद भी कई वर्ग इसा है, कई हाशिए का वर्ग इसा है, जिका अजे तक राजस्थानी में निपज्या ही कोनी, यानी राजस्थानी साहित्य में बे लोग आया कोनी। तो बां पर भी मैं कुछ आपकी कविता लिखी है, बे भी थाने सुणास्यूं। और 15 अगस्त आजादी में काल मैं एक नई कविता लिखी, बी कविता सूं आपकी बात शुरू करूं। बा कविता है जेवड़ी कविता। तो जेवड़ी कविता सूं मैं आपकी बात शुरू करूं। तिरंगे झंडे री जेवड़ी अर किरसां रे फांसी री जेवड़ी। तिरंगे झंडे री जेवड़ी अर किरसां रे फांसी री जेवड़ी मांय कोई घणो सो फर्क कोनी। तिरंगे झंडे री जेवड़ी अर किरसां रे फांसी री जेवड़ी मांय कोई घणो सो फर्क कोनी, बस आजादी अर गुलामी शब्दां जित्तो ही फर्क है। तिरंगे झंडे री जेवड़ी अर किरसां रे फांसी री जेवड़ी मांय कोई घणो सो फर्क कोनी, बस आजादी अर गुलामी शब्दां जित्तो ही फर्क है। एक जेवड़ी पकड़ ऊंचो चढ़तो आजादी रा गीत गावे, तो दूजो पोतिये साफे मांय नाड़ घाल करज मांय हांसतो हांसतो नीचे आ जावे। एक जेवड़ी पकड़ ऊंचो चढ़तो आजादी रा गीत गावे, तो दूजो पोतियो साफे गळ मांय नाड़ घाल करज मांय हांसतो हांसतो नीचो आ जावे। आजादी री जेवड़ी नेता रे हाथ मांय अर किरसां रे हाथ मांय करज रे मेल मांय होयोड़ो साफो जद तांई रेसी। आजादी री जेवड़ी नेता रे हाथ मांय अर किरसां रे हाथ मांय करज रे मेल मांय होयोड़ो साफो जद तांई रेसी, तद तांई देश आजाद रेसी। मंच माथे भूख, गरीबी, भ्रष्टाचार, खेत अर गाम री संस्कृति रो सांतरो बखान होतो रेसी। आजादी री जेवड़ी नेता रे हाथ मांय अर किरसां रे हाथ मांय करज रे मेल मांय होयोड़ो साफो जद तांई रेसी, तद तांई देश आजाद रेसी। मंच माथे भूख, गरीबी, भ्रष्टाचार, खेत अर गाम री संस्कृति रो सांतरो बखान होतो रेसी। माइक मांय गंडक सियार भोंकता रेसी, कूकता रेसी, आपां इयां ही ताळी मारता आजादी मनास्यां। खेत अर गाम री संस्कृति रो सांतरो बखान होतो रेसी। माइक मांय गंडक सियार भोंकता रेसी, कूकता रेसी, आपां इयां ही ताळी मारता आजादी मनास्यां। अर किरसां रो के है, आंने किसी आजादी चाहिजे, ए इयां ही कर्ज री गुलामी करसी। अर किरसां रो के है, आंने किसी आजादी चाहिजे, ए इयां ही कर्ज री गुलामी करसी। खेत रे रूंख माथे चढ़ बळद री नाथां री जेवड़ी आपरे गळ मांय घालता रेसी। अर किरसां रो के है, आंने किसी आजादी चाहिजे, ए इयां ही कर्ज री गुलामी करसी। खेत रे रूंख माथे चढ़ बळद री नाथां री जेवड़ी आपरे गळ मांय घालता रेसी। गुलामी करता रहसी। जय हिंद। अब मैं थाने दूसरी कविता और सुणाऊं, जकी राजस्थानी रे नए विमर्श यानी किन्नर विमर्श, जिको हाल ही अंदर शुरू होयो है। गर्मी बहुत है, पंखो बंद है, क्योंकि पंखो चलास्यां तो फिर चिनमिनाट सी होसी। तो बा किन्नर कविता मैं शुरू करूं, म्हाने कुण फोन करे। किन्नर कविता, म्हाने कुण फोन करे। म्हाने कुण फोन कर केवे, बाई, साबे सुमन रे स्कूल री गर्मी री छुट्टियां होगी के, हूं तने लेण आऊं। म्हाने कुण फोन कर रे केवे, बाई, साबे सुमन रे स्कूल री गर्मी री छुट्टियां होगी के, हूं तने लेण आऊं। म्हाने कुण फोन कर पूछे, बाई, थारे मेह पाणी कितोक है, हाड़ी करस्यो के सावणी। म्हाने कुण फोन कर पूछे, बाई, थारे मेह पाणी कितोक है, हाड़ी करस्यो के सावणी। तेरो सुसरो बित्ती पीवे के कीं कम कर दी, नणद रे नानो मोटो कीं बापरियो है के, सासू आंख बणवाई अब कियां है। म्हाने कुण फोन कर पूछे, बाई, थारे मेह पाणी कितोक है, हाड़ी करस्यो के सावणी। तेरो सुसरो बित्ती पीवे के कीं कम कर दी, नणद रे नानो मोटो कीं बापरियो है के, सासू आंख बणवाई अब कियां है। म्हाने कुण फोन कर पूछे, बाई, छोटिये सींगां री गांठ टळगी के, अब धीणो क्यां रो है? अर थे लारले दिनां जिको लोन लियो वो माफ हो गयो के? म्हाने कुण फोन कर पूछे, बाई, छोटिये सींगां री गांठ टळगी के, अब धीणो क्यां रो है? अर थे लारले दिनां जिको लोन लियो वो माफ हो गयो के? म्हाने कुण फोन कर पूछे, बाई, म्हे सुण्यो है थारे गाम में कोई पीळिया रो झाड़ो घाले। म्हे सुण्यो है थारे गाम में कोई पीळिया रो झाड़ो घाले। म्हे सुण्यो है थारे गाम रा दो छोरा पोस्त मांय पकड़ीज गया। म्हे सुण्यो है थारे गाम में कोई गोगा जी रा आखा देखे। म्हे सुण्यो है थारे गाम में एक लुगाई डिग्गी मांय पड़र मरगी। म्हाने कुण फोन कर केवे, बाई, ले एकर माऊ सागे बात करी, ले एकर बाबा सागे बात करी, ले एकर तेरी भाभी सागे बात करी। बाई, आपां 2 साल पहली शोचंद ताऊ री जमीन बाही नी, बे आयड़ा है। केवे बाई स्यूं बात कराई, ले एकरां स्यूं बात करी। ओ रामेसर आयो है, ओ रामेसर आयो है स्कूल स्यूं, केवे बुआ सागे मैं ही बात करस्यूं, ले एकर ईं स्यूं बात करी। म्हाने कुण फोन कर रे केवे, बाई, ले एकर माऊ सागे बात करी, ले एकर बाबा सागे बात करी, ले एकर तेरी भाभी सागे बात करी। बाई, आपां 2 साल पहली शोचंद ताऊ री जमीन बाही नी, बे आयड़ा है। केवे बाई स्यूं मेरी बात कराई, ले एकरां स्यूं बात करी। ओ रामेसर आयो स्कूल स्यूं, केवे बुआ सागे मैं ही बात करस्यूं, ले एकरां स्यूं बात करी। म्हाने कुण फोन कर केवे, बाई, सुरजो परस्यूं आसी तने लेवण ने, तू त्यार रही। टाबरां ने त्यार राखी, घणो टेम ना लगाई। सुरजो दिन दिन में पूठो आसी, ईं री कोचिंग खोटी हुवे। म्हाने कुण फोन कर केवे, बाई, सुरजो परस्यूं आसी तने लेवण ने, तू त्यार रही, टाबरां ने त्यार राखी, घणो टेम ना लगाई। सुरजो दिन दिन में पूठो आसी, ईं री कोचिंग खोटी हुवे। अर सुण, तेरे बाबा ने फोपळियां अर गुवार फळी रो घणो कोढ़ है, जे हुवे तो आवती ले आई। अर सुण, तेरे बाबे ने फोपळियां अर गुवार फळी रो घणो कोढ़ है, जे हुवे तो आवती ले आई। ताळो कुंची तेरी सासू ने सावळ संभळाई। बटाऊ खेत गएड़ा है के गुवाड़ मांय तास खेलण। बटाऊ खेत गएड़ा है के गुवाड़ मांय तास खेलण। म्हाने कुण फोन कर केवे, म्हारे किसो सासरो अर किसो पीहर, म्हारे किसो बीरो अर किसो भरतार है, हूँ के छोरी हूँ, बस गाबा ही छोरियां रा है। आ ही किन्नर कविता। एक किन्नर कविता और थाने सुणाऊं। छोरो छोरी अर म्हे। सुणो, जे मैं छोरो हुंतो तो बाबो घर घर सेरणी बांटतो, आपरी मूंछां अर जूती ने चमकाए राखतो। जे मैं छोरो हुंतो तो बाबो घर घर सेरणी बांटतो, आपरी मूंछां अर जूती ने चमकाए राखतो। माऊ मावड़ियां दिराणियां रे धोक लगावती, खेतपाळां रे तेल चढ़ावती, म्हारो झड़ूलो उतरावती, पितर मनावती, म्हारी निजर उतारती। माऊ मावड़ियां दिराणियां रे धोक लगावती, खेतपाळां रे तेल चढ़ावती, म्हारो झड़ूलो उतारती, पितर मनावती, म्हारी निजर उतारती। मैं बाबा रे मोढे चढ़ मेळो देखतो, मैं बाबा रे मोढे चढ़ मेळो देखतो, रेड़ू चलाण री जिद करतो। दिन गे पैली राम गे टेम, नुवे बरते नुवी स्लेट, अर रिपिये 2 रिपिये खातर आंगण मांय गळेटा गोळी खांवतो, जे मैं छोरो हुंवतो। मैं बाबे रे मूंडे चढ़ मेळो देखतो, रेड़ू चलाण री जिद करतो। दिनूगै पैली रामगै टेव, नूवै बरतै नूवी स्लेट, अर रिपिये 2 रिपिये खातर आंगण मांय गळेटा गोळी खांवतो। ड्रेस पणे मांय धोळी करतो, न्हायो बेन्हायो हुंवतो, फेर दो चार मीठी मीठी फाफलां मांय खांवतो। माऊ बाबे री घोळ मथोळ करवाय अफसर बण स्कूल जांवतो। जे मैं छोरी हुंवती तो, जे मैं छोरी हुंवती तो बाबो नीची नाड़ कर जगराज दादा रे खेत मांय रातूं पाणी लगांवतो। जे मैं छोरी हुंवती तो बाबो नीची नाड़ कर जगराज दादा रे खेत मांय रातूं पाणी लगांवतो। माची पर बैठो ढेरियो काततो, माची पर बैठो ढेरियो काततो, कासी काका सागे तूड़ी की ट्राली भरण जांवतो। उठता बैठता खांवता पीवता माऊ मने मुंह छूटी बकती, रांड बेरांड केंवती। उठता बैठता खांवता पीवता माऊ मने मुंह छूटी बकती, रांड बेरांड केंवती। पैली चा रा जूठा भांडा मैं राखोड़े मांय मांजती बखत सूनी आंख्यां सूं चानण ने स्कूल जांवती देखती। पैली चा रा जूठा भांडा मैं राखोड़े मांय मांजती बगत सूनी आंख्यां सूं चानण ने स्कूल जांवती देखती। माऊ सरबती बड्डी रे सागे, माऊ सरबती बड्डी रे सागे स्याणा सरेवड़ा मोडां भरड़ां कने डोरा तांती करवांवती फिरती। झाड़ो झप्पो घलवांवती, मंतरेड़ो पाणी पीवती, सारा दिन धोरे रे धूणी री भभूती चाटती, इल्ला बिल्लां की ओट लेवती रेवती, जिण स्यूं माऊ एक भाई जामती अर मैं बीरे राखी बांधती। माऊ सरबती बड्डी रे सागे स्याणा सरेवड़ा मोडां भरड़ां कने डोरा तांती करावती फिरती, झाड़ो झप्पो घलवावती, मंतरेड़ो पाणी पीवती, सारा दिन धोरे रे धूणे री भभूती चाटती, इल्ला बिल्लां की ओट लेवती रेवती, जिण स्यूं माऊ एक भाई जामती अर मैं बीरे राखी बांधती। पण न तो मेरी शेरणी बंटी, न माऊ कदी सरबती बड्डी रे सागे घर स्यूं बारे निकली, न मैं ही कदी भांडा मांज्या। जद स्यूं समझ पकड़ी, स्कूल रे बारणे री जगह मैं तो बधाई रा घर ही देख्या। पण न तो मेरी शेरणी बंटी, न माऊ कदी सरबती बड्डी रे सागे घर स्यूं बारे निकली, न मैं कदी भांडा मांज्या। जद स्यूं समझ पकड़ी, स्कूल रे बारणे री जगह मैं तो बधाई रा घर ही देख्या, क्योंकि न तो मैं छोरो हूँ अर न छोरी। अब थाने दलित कविता, ओ भी राजस्थानी रो हाल ही अंदर उभर एक नयो विमर्श आयो है। आ कविता है साहब ठाकुर के ठाकुर द्वारो। ठाकर के ठाकुर द्वारो। बिये कारीगर ठाकुर द्वारो बणायो। बिये कारीगर ठाकुर द्वारो बणायो, पण बी my ठाकर बिराजे बाद बो कदी ठाकुर द्वारे नी जा सक्यो। बिये कारीगर ठाकुर द्वारो बणायो, पण बी my ठाकर बिराजे बाद बो कदी ठाकुर द्वारे नी जा सक्यो। ऊंच नीच रा सह माणस ठाकुर जी रे 5-25 चढ़ावे। बो कदी ठाकुर द्वारे नी जा सक्यो। ऊंच नीच रा सह माणस ठाकुर जी रे 5-25 चढ़ावे, चंदो पांती देवे, पण प्रसाद देण लेण री बगत खुद भीमो कारीगर ठाकुर सामी हाथ नी फैलावे। पण प्रसाद देण लेण री बगत खुद भीमो कारीगर ठाकुर सामी हाथ नी फैलावे। ऊंच नीच स्यूं डरतो, के संकतो, के ठाकुर जी रे सराप स्यूं झिझकतो, ठाकुर जी सामी हाथ नी फैलावे। ऊंच नीच स्यूं डरतो, के संकतो, के ठाकुर जी रे सराप स्यूं झिझकतो, बण जाण लियो के ठाकुर अर ठाकुर जी मांय कीं भेद नी है। बण जाण लियो के ठाकुर अर ठाकुर जी मांय कीं भेद नी है। एक पत्थर री मूर्त है अर दूजी पांच तत्व री काया, जकी इंसान रे चोळे मांय पत्थर रो दूजो रूप है, जकी इंसान रे चोळे मांय पत्थर रो दूजो रूप है। एक कविता है साहब जीमण। इंगो शीर्षक है जीमण कविता। थारा बूढ़िया मरिया खप्या, थारा बूढ़ियां मरिया खप्यां, थे मरिया खप्यां, सै स्यूं न्यारा बिठार जात स्यूं टाळ म्हाने जीमण जिमाओ। थारा बूढ़िया मरिया खप्यां, थे मरिया खप्यां, सै स्यूं न्यारा बिठार जात स्यूं टाळ म्हाने जीमण जिमाओ। म्हाने जीमण जिमाओ, म्हारो पेट भरो, ओ जाण के सुरगा सोने चांदी रे भांडा मांय 108 भांत रा जीमण जिमासी। म्हाने जीमण जिमाओ, म्हारो पेट भरो, ओ जाण के सुरगा मांय म्हाने अप्सरा सोने चांदी रा भांडा मांय 108 भांत रा जीमण जिमासी। पण अब हूँ सोच लियो है के हूँ थारे मरिया खप्यां, थारे बूढ़िया रे मरिया खप्यां, सै स्यूं न्यारो बैठ जीमण नी जीमूं। हूँ थारे मरिया खप्यां, थारे बूढ़िया रे मरिया खप्यां, सै स्यूं न्यारा बैठ जीमण नी जीमूं। मैं नी चाहूं के थे सुरगा मांय सोने अर चांदी री थाळियां मांय मुळकती अप्सरा रे हाथां स्यूं जीमण जीमो। मैं नी चाहूं के थे सुरगा मांय सोने अर चांदी री थाळियां मांय मुळकती अप्सरा रे हाथां स्यूं जीमण जीमो। हूँ चाहूं के थे मरिया खप्यां स्यूं पहलां, थे मरण खपण स्यूं पहलां, थारे बडेरां रे मरण खपण स्यूं पहलां, सै स्यूं पहलां म्हाने म्हारी हाड तोड़ री दो जूण री म्हारी हक री मिर्च रोटी जीमण द्यो। सै स्यूं पहलां म्हाने म्हारी हाड तोड़ री दो जूण री म्हारी हक री मिर्च रोटी जीमण द्यो। एक कविता और। चौथियो। ई कविता रो शीर्षक है चौथियो। पंखो कूलर चला कोनी सकां। तो चार पीढ़ी सूं चौथिये खेती जिनगाणी रोज चौधरी सामी झुके। चार पीढ़ी सूं चौथिये खेती जिनगाणी रोज चौधरी सामी झुके, पण बीं री कमर अर गर्दन कदी नी झुकी, घास री पांड अर तूड़ी री गंठरी ढोवतां। चार पीढ़ी सूं चौथिये खेती जिनगाणी रोज चौधरी सामी झुके, पण बीं री कमर अर गर्दन कदी नी झुकी। घास री पांड अर तूड़ी री गंठरी ढोवतां कदी नरमो अर गुवार बाफर नी हुयो, हर बार हिसाब मांय चौथियो टूटतो रह्यो। कदी नरमो अर गुवार बाफर नी होयो, हर बार हिसाब मांय चौथियो टूटतो रह्यो, पण कमर कदी नी टूटी। चौधरी रे ठाण मांय हाथ मारता मारता, पर कमर कदी नी टूटी। चौधरी रे ठाण मांय हाथ मारता मारता जिनगाणी भलां ही कदी थकन खेत री सींव रो सिराणो लगार सो जावे। जिनगाणी भलां ही कदी थकन खेत री सींव रो सिराणो लगार सो जावे, पण चौधरी री चौधर चौथिये री पीढ़ी ने सोण नी दी। और एक कविता एक कविता रो शीर्षक है आधी जूणी आधी जिंदड़ी। आ भी किन्नर कविता है। आधी जूणी आधी जिंदड़ी, ई कविता रो शीर्षक। आधी जूणी रा आधा मिनख, आधी जूणी रा आधा मिनख म्हे आधी अधूरी जिंदड़ी जीस्यां। आधी जूणी रा आधा मिनख म्हे आधी अधूरी जिंदड़ी जीस्यां, आधा जीस्यां, आधा मरस्यां, आधो मांगां, आधो कमावां, आधो खावां, आधो पीवां। आधी जूणी रा आधा मिनख म्हे आधी अधूरी जिंदड़ी जीस्यां, आधा जीस्यां, आधा मरस्यां, आधो मांगां, आधो कमावां, आधो खावां, आधो पीवां, आधा जागां, आधा सोवां, आधा न्हावां, आधा निचोड़ां, आधा सिमावां, आधा पेरां, रिश्ता नाता आधा आधा, आधा आधा सगळा निभावां। आधी अधूरी जिंदड़ी जीस्यां, आधा जीस्यां, आधा मरस्यां, आधो मांगां, आधो कमावां, आधो खावां, आधो पीवां, आधा जागां, आधा सोवां, आधा न्हावां, आधा निचोड़ां, आधा सिमावां, आधा पेरां। रिश्ता नाता आधा आधा, आधा आधा सगळा निभावां। ओ आधो आधो मिनख जमारो, ओ आधो आधो मिनख जमारो, आधो आधो कर पूरो करस्यां, आधो आधो कर पूरो करस्यां, म्हे आधी जूणी पूरी करस्यां, पूरो जिस्यां मिनख जमारो। म्हे आद मानवी आद समय मांय, म्हे आद मानवी आद समय मांय, जीस्यां इत्ते पूरा जीस्यां, मरस्यां तो भी पूरा मरस्यां, म्हे आधी जिंदड़ी पूरी करस्यां। जीस्यां इत्ते पूरा जीस्यां, मरस्यां तो भी पूरा मरस्यां, म्हे आधी जिंदड़ी पूरी करस्यां। एक कविता, थे नी जाणो म्हारी पीड़। आ भी किन्नर कविता, थे नी जाणो म्हारी पीड़। थे नी जाणो म्हारी पीड़, थे नी जाणो म्हारी पीड़, थे मिनख जणो म्हाने मिनख जण्या, बस इत्तो फर्क है थारे मांय अर म्हारे मांय। थे नी जाणो म्हारी पीड़, थे मिनख जणो म्हाने मिनख जण्या, बस इत्तो फर्क है थारे मांय अर म्हारे मांय। थे हो लोग लुगाई न्यारा न्यारा, न्यारा न्यारा थारा काम। म्हे हां लोग लुगाई एक देह मांय आधा आधा। न्यारा न्यारा थारा काम, म्हे हां लोग लुगाई एक देह मांय आधा आधा। म्हे न आदमी न लुगाई हां, म्हे न आदमी न लुगाई हां, म्हे लोथ हां मिनख देह री, पण म्हे मिनख मानवी कोनी, पण म्हे मिनख मानवी कोनी। आधी आधी देहधारी रा म्हे देव पुरुष कोनी, म्हे अर्धनारीश्वर हां देह धरा रा, म्हे अर्धनारीश्वर हां देह धरा रा। म्हे देव पुरुष कोनी, म्हे अर्धनारीश्वर हां देह धरा रा। आधा तन रा आधा मन रा, म्हे मिनख जूण मांय आधा जन्म्या, म्हे मिनख जूण मांय आधा जन्म्या। आधो अधूरो जीवड़ो जीस्यां, म्हे पूरी करस्यां म्हारी जूण। थे पीर पराई के जाणो, थे पीर पराई के जाणो, थे नी जाणो म्हारी पीड़, बस म्हे ही जाणां म्हारी पीड़, बस म्हे ही जाणां म्हारी पीड़। एक है, एक कविता और मैं पढ़ूं। और ई कविता को शीर्षक भी बेटो बेटी अर म्हे। थारो बेटो मिश्री जिस्यो, थारो बेटो मिश्री जिस्यो, बेटी थारी लूण बरगी। थारो बेटो मिश्री जिस्यो, बेटी थारी लूण बरगी। म्हे हां फीको फच मीठो सोडो। म्हे हां फीको फच मीठो सोडो। थारो बेटो मिश्री जिस्यो, बेटी थारी लूण बरगी, म्हे हां फीको फच मीठो सोडो। थारो बेटो गंगा जल सो, बेटी थारी माटली कोरी, म्हे हां खारा सागर फल्लर। थारो बेटो बूरेड़ो मतीरो, बेटी थारी गुआर फली, म्हे हां खारो तुम्बो खारी बेल। थारो बेटो बूरेड़ो मतीरो, बेटी थारी गुआर फली, म्हे हां खारो तुम्बो खारी बेल। थारो बेटो मोभी कुआवे, बेटी थारी गुड्डी बाई, म्हे हां नीठा बळद ब्याणा। थारो बेटो मोभी कुआवे, बेटी थारी गुड्डी बाई, म्हे हां नीठा बळद ब्याणा। थारो बेटो गुवाड़ी रुखाळे, बेटी थारी आंगणो सुंवारे, म्हे हां बाखळ सूना बांझड़ा। थारो बेटो गुवाड़ी रुखाळे, बेटी थारी आंगणो सुंवारे, म्हे हां बाखळ सूना बांझड़ा। थारो बेटो ग्यारस रो सूरज, बेटी थारी पुन्यू री चांदणी, म्हे हां अमावस री काळी रात। थारो बेटो ग्यारस रो सूरज, बेटी थारी पुन्यू री चांदणी, म्हे हां अमावस री काळी रात। थारो बेटो थारली सी करसी, बेटी थारी बांरली सी करसी। थारो बेटो थारली सी करसी, बेटी थारी बांरली सी करसी, अर म्हे म्हारली सी करस्यां। थारो बेटो थाने प्यारो, थारी बेटी बाने प्यारी, म्हे हां खुसरा सगळा म्हाने प्यारा। म्हे हां खुसरा सगळा म्हाने प्यारा। और ईं मांय ही एक कविता और पढ़ूं मैं, टाइम अजे होयो कोनी, पड़्यो है। और ई कविता को शीर्षक है, आ भी किन्नर कविता, घरे पूठा बावड़ो। ई कविता को शीर्षक है घरे पूठा बावड़ो। अबे म्हाने कुण केवे एकर थे घरां पूठा बावड़ो। अबे म्हाने कुण केवे एकर थे घरां पूठा बावड़ो। म्हारे आंगणा खेलो कूदो, कुण म्हारे स्यूं हेत राखतां केवे, बाई भाई रो ब्याव है तू आ जाई। अबे म्हाने कुण केवे एकर थे घरां पूठा बावड़ो। म्हारे आंगणा खेलो कूदो। कुण म्हारे स्यूं हेत राखतां केवे, बाई, भाई रो ब्याव है, तू आ जाई। अबे म्हाने कुण केवे, बाबा रे फेफड़ां मांय पाणी जम गयो, माऊ रे रिंगलियो भाव है। अबे म्हाने कुण केवे, बाबा रे फेफड़ां मांय पाणी जम गयो, माऊ रे रिंगलियो भाव है। भाभी सारी रात चकडंडिया रेवे, बा किन्ने किन्ने संभाळे, माऊ बाबो तो म्हाने देख र ई राजी नी। सारी रात चकडंडिया रेवे, बा किन्ने किन्ने संभाळे, माऊ बाबो तो म्हाने देख र राजी नी। भाई भाभी म्हारे स्यूं घणो हेत राखे, पण बे भी बाबे माऊ रो मान राखतां थकां म्हाने कियां के सके? पण बे भी बाबे माऊ रो मान राखतां थकां म्हाने कियां के सके, म्हाने नी के सके, एकर थे घरे पूठा बावड़ो, एकर थे घरे पूठा बावड़ो। और एक कविता मैं लास्ट पढ़ूं के म्हाने मिनख लिख रे लिखारा। म्हाने मिनख लिख रे लिखारा, ई कविता रो शीर्षक है। लिख रे लिखारा जे लिख सके तो म्हारो जीवन गान। आ भी किन्नर कविता। लिख रे लिखारा जे लिख सके तो म्हारो जीवन गान, म्हारी जुबानी म्हारी पीड़ भर भर कूंची पोत दे भींत। लिख रे लिखारा जे लिख सके तो म्हारो जीवन गान, म्हारी जुबानी म्हारी पीड़ भर भर कूंची पोत दे भींत। ना दिसे भींत रा लेवड़ा, ना दिसे गोबर माटी, जे दिसे तो दिसे म्हारो लिप्यो पुतेड़ो मुंडो। लिख रे लिखारा जे लिख सके तो म्हारो जीवन गान, म्हारी जुबानी म्हारी पीड़ भर भर कूंची पोत दे भींत। ना दिसे भींत रा लेवड़ा, ना दिसे गोबर माटी, जे दिसे तो दिसे म्हारो लिप्यो पुतेड़ो मुंडो। लिख रे लिखारा जे लिख सके तो म्हारे हिवड़े री चीस, लिख रे लिखारा जे लिख सके तो म्हारे हिवड़े री चीस, म्हारी निजर स्यूं म्हारी काया, काली काली कलम चलायर, काली काली कलम चलायर धोळा कागदां रो कर मुंडो काळो। जद काळा लोग पढ़े तो होजे धोळा। म्हारे हिवड़े री चीस, म्हारी निजर स्यूं म्हारी काया, काली काली कलम चलार धोळा कागदां रो कर मुंडो काळो। जद काळा लोग पढ़े तो होजे धोळा। म्हाने मिनख लिख रे लिखारा, म्हाने मिनख लिख रे लिखारा। तो एक बार फेरूं मैं जित्ता भी तमाम मित्र मेरे सूं जुड़्या है, मैं बाने 74वें स्वतंत्रता दिवस की हार्दिक शुभकामनावां देऊं और ई बोधि फाउंडेशन ने भी हार्दिक शुभकामनावां देऊं कि थे एक नुवो काम, ई तकनीक के जमाने में नुवो काम कर्यो है कि जिका नुवा कवि है, नया विमर्श है साहित्य का और विशेषकर राजस्थानी का, जिका अजे तक कई मुख्य लोग बां पर बात ही नहीं करी, बे विमर्श थे सामने लेके आया हो, बां नुवा कवियां ने थे सामने लेके आया हो। आ एक बहुत नुवी बात है। आ बात बहुत आगे तक जावेगी और जितना भी लोग, तमाम लोग, मित्र और गुरुजी लोग मन्ने सुन, मैं बां स्यूं अर्ज करूं कि थे भी जिका नुवा विमर्श है बां पर बात करो और कवि मित्र जिका मन्ने सुणन लाग रहे हैं, बां स्यूं अर्ज है कि थे नया विमर्शां पर लिखो। कि इसा विमर्श हाशिए माथे जिका लोग रह गया, बां विमर्शां ने आगे ल्याण की खेचळ करो। तो आप सारा मित्रां और बोधि फाउंडेशन ने मैं हार्दिक शुभकामनावां देऊं और आप मित्रां स्यूं आज्ञा लेऊं। जय हिंद, जय भारत।